जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया व्लॉग में। तो संगवारी हो, बिहना के बेरा हो गए हवय, अब हमन नाश्ता वास्ता करे के बाद में देखो, धूप सेकत हन। अउ मैं एती सेमी निमारत हूँ, एदे हमर घर के सेमी। ओ भांचा अभी मोबाइल चलात हे, मोबाइल देखत हे। अब देखो आज हमर का का होवत हे। मन दोनों बाप बेटा भिड़े हवय गाड़ी धोए में। पापा अउ मोर पतिदेव करके देखा कैसे धोवत हे। पापा एती पानी मारत हे गाड़ी में। अउ दीदी ह बाड़ी गे हे दे। तो संगवारी हो, ठंडी ना एकदम गझा के हे, बाढ़ गे हेवय। अउ देखो, सेमी निमारत हूँ मैं, बनाहा भी सब्जी दोपहर के, सेमी, भांटा, राहेर। अउ ए साल हमर घर बर रमकेलिया नइ हे। सेमी खा खा के असकटा गे कहत। अभी तो शुरुआत हे। ये देखो हमर घर के सेमी, ये दे, एमा चघे हे सेमी ह। हाँ, तो आप मन का का करत ह, कैसे हो, कमेंट करके बताओ। हैं। अउ संगवारी हो, अभी ना मोला अत्ता ज्यादा कमेंट आत हवय कि कौन गांव के हरस, कौन गांव के हरस, तोर गांव के नाम कौन से हरे, ऐसे करके। तो मैं एकर ऊपर एक ठा व्लॉग बनाहूँ अलग से, है ना, अपन पूरा डिटेल बताहा, बायोडाटा। तो अभी ओकर लिए टाइम हे, 1000 सब्सक्राइबर होही ना, ओकर बाद मैं ह बताहा आप मन ला, है ना। तो फटाफट जल्दी जल्दी कर दो 1000 सब्सक्राइबर, है ना। तो बने रहो व्लॉग में। अब अभी तो ये सब चलत हे, घर में रहना, ठंडी ठंडी गझा गे हवय। संगवारी हो, देखो गाड़ी धोवा गे, अब बाइक धोवत हे। एमन के का का बातचीत चलत हे अभी। अउ देखो, एदे माँ ह तोड़ के लाने हवय बाड़ी से राहेर। तो अभी सेमी राहेर बनाहा, एला छिले बर लागही, एती छिलत हूँ मैं। अउ माँ ह फूल तोड़त हे, कोरबा भेजवाही फूल। संगवारी हो, संझा के बेरा हो गे हवय। ये देखो, सूर्य डूब गे हवय, नइ दिखत हे। ये दे, अउ आजकल ना बहुत जल्दी से संझकेरहा हो जाथे, बहुत जल्दी सूर्य डूब जाथे। अभी 5:30 भी नइ होए अउ ठंडी लगत हे, साल मैं ओढ़े हूँ। देखो आज हमर इहाँ का चलत हे अभी शाम के। एती देखो, एती दीदी उसनत हे धान। हाँ, हाँ, बंद कर डाले। हाँ, ये रुका दाना। अउ संगवारी हो, दीदी पढ़ात होती ट्यूशन, तो ओकर आवाज आत होही। तो यहाँ पे दीदी जला हे दे चूल्हा को। एला लिपिस हे माँ हा आज दोपहर में जगह ला धान उसने बा। तो अभी देखो, एदे दो बारी उसन डाले हवय। एदे एक घाव ए जगह करे हे, एक घाव ओ जगह करे हे। रात के जगह से पूरा बगराही। अते लइकन पढ़त हवे। पहनो, पहनो। संगवारी हो, बिहना के बेरा हो गे हे। देखो, भांची जात हे पेपर दिलाए। अब देख के वहाँ बढ़िया से लगे नहीं है। का नहीं लगे? लग तो गे हे। ढीला हो गे हे। पट्टा, पट्टा। अच्छा, ढीला हो गे हे। अभी इनके पेपर चलत हे। और देखो, बाय बाय। अबे देखो, ये दे। माँ धान बगरात हे। चल दिस का मन। अउ संगवारी हो, देखो, हमर इहाँ बनत हे दे चीला रोटी भिंजे भिंज ले। अब मैं तो खा डाले हूँ। ये भांचा बर भी बनत हवे। दीदी चूल्हा जला हे, आज ठंडी लगत हे ना बहुत ही ज्यादा। तो एती देखो चीला रोटी हमर घर के, ये दे गरम गरम चीला। और हमर ती के आज लाइट ह समस्या करत हे, हमर ती के लाइट ह जीरो वोल्टेज हो जात हे बार बार। अब अभी टाइम होत हे 11:30, ऐसे कुछ होवत हवे सुबह के। देखो, सुबह के 11:30 होत, तभो ले ठंडी भागे नहीं, बहुत ज़्यादा ठंडी लगत हे। देखो, हमर ती अभी बाड़ी में एदे कुछ कुछ लगाए हे, ते जग गे हवय। अउ दीदी मन एदे अउ का का लगात हे, ये साइड हे, ओदे बीज भात लिए गे हे। और इधर देखो, आज छुट्टी संडे के, एदे मन गहूँ मन घाम तापत हे। अउ देखो संगवारी हो, माँ हो दे सेमी छिलात हे। अउ दीदी पानी पलोत हे। देखो, मैं बतात हूँ ना, हमन घर का का जगाए हे अभी। अभी एती अभी कुछु नहीं लगे। हमन ए साल टाइम हो गए हमर इहाँ साग भाजी लगाए में। तो ये ह आलू ए, एती मैं डंडा धरे हूँ छोटे से बांस के। ये देखो, आलू जग गे हवय। अउ एमा दीदी अभी धनिया, पालक भाजी, लाल भाजी जगाइस हवय, जगाए हव, ऐसे बतात रहिस मोला। ये दे, अतना म लगे हे आलू। अउ अभी ओ साइड भी लगही, आलू लगही। अउ का लगाही? हाँ, प्याज, आलू अउ प्याज लगाही ओ साइड। अउ एमा एदे भाजी लगा हे, पर भाजी ठीक से जागे नहीं हे बारी के। लाली भाजी ये दे एक्का दुक्का लगे हे। अउ ये सरसों हे एमन। और ये ह पालक हे, ये दे पालक भी तो ठीक से जागे नहीं हे। और ये दे राहेर देखो फले हवय। अभी हमर इहाँ सेमीच राहेर के चलत हे सीजन, मस्त खाथन। ये देखो, अउ ये दे, ये हुती का का लगे हे, बर्रे भाजी वगैरह। दीदी पानी पलोत हे। ये देखो जिमी कांदा, ये हल्दी हे। चलो, अब मैं एती का लगे हे, तेला बतात हूँ। तो संगवारी हो, ए साइड म लगे हवय, ए दे, ए तो पूरा तीर तीर के हे सरसों ए। और ये देखो तिवरा भाजी, ए दे म तिवरा भाजी लगे हवय, तिवरा लगे हे और मटर लगे हवय, है ना। ए दे, अभी छोटे छोटे हवय मटर, तिवरा एक ही साथ एमा लगा दिए हे माँ ह। और देखा, ओमन बदमाशी करत हे। और एमा लगे हवय चना, एमा चना लगे हे संगवारी। हाँ, दीदी होती अउ जगह कहत हे। ज्यादा ए बारी नहीं होय संगवारी हो, हमर घर चना पिछले साल बहुत ज्यादा रहिस हे। ये देखो, ये साल एदे चना, ये नान नान हवय अभी। ए साल के जगई हमन के लेट हो गए। हाँ, एसो सब लेट होत हे। हाँ, दीदी बोलत हे सब लेट होत हे। ये देखो प्याज, अउ इहू ती एदे राहेर लगे हवय, अभी फलत हे। ये दे सेमी। पिछले साल ना ए राहेर ह ना ए पार रहिस हे, और एती भाजी वाजी लगे रहिस हे, तिवरा भाजी वगैरह। अब ए साल ओती लगे हे भाजी, अब एती राहेर लगे हे। और ए नींबू, हमन के नींबू बहुत सारा फले रहिस हवय, दे फूलतेच हवय। अब तो छीता के सीजन खतम हो गे। ए साल मैं बहुत ज्यादा छीता खाए हूँ। और देखो एती ममा भांची के बदमाशी चलत हे। उसन थोड़ी कथे, तिरी मिरी मेकरा के आला कथे काय। ओला गुदगुदी लग जाथे ना। तो संगवारी हो, अब हमन जात हन घर अंदर। अब आज तो ज्यादा मोला काम करना नहीं पड़िस। है मेरे पास। हाँ। इसमें हम लोग सब्जी बचे चित्र बनाएंगे। चित्र बनाएंगे घर पे, चलो। हाँ, जाओ। तो अब जात हन, नहाबो धोबो। बहुत बोरिंग दिन लगत हे आज।